उठाइए दोनों हाथ और हो जाइए नाचने के लिए तैयार। उठाइए ना। आपने मन सुना थी, आपने मन सुना थी। अच्छा अच्छा हाय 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 हाय। आपने मन सुना थी, आपने मन सुना थी। दिवाकर मोबाइल गुमला रोड जफर हाय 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 हाय। हाय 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 हाय। हाय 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 हाय। हाय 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 हाय। हाय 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 हाय। अच्छा आपने मन सुना थी, आपने मन सुना थी। दिवाकर मोबाइल गुमला रोड जफर